का चीज हे उस्ताद? हाँ। ए पंडित, एती आ। आजा। कॉलेज में पढ़े बर आय हस? जी, जी, जी। अच्छा, अबे ये कॉलेज हे के नाटक हे बे? ये चोटी का हे? चोटी हे। चोटी? हाँ? ओ दे। हाँ? सामने देखत हस? हाँ, वो जो लड़की मन हे ना, जा, ओमन ला छेड़ दे, छेड़ दे, जा, जा। ए भैया, आज तक मोर खानदान में कोनो नइ छेड़े हे, मैं कइसे छेड़ंव? कोनो नइ छेड़े? अबे, अबे, एला छेड़ना नइ आथे, हाँ? सुन, तोला लड़की छेड़ना नइ आवय, अबे ते कॉलेज में कइसे पढ़बे बे, हाँ? पंडित, अबे सुन, एती आ। ओ देख, ओ सामने लीला सलवार सूट वाले हे ना? हाँ, हाँ। जा, ओला जाके I love you बोल के आ जा। हाँ, बस। I love you? हाँ। अबे जा, जा। I love you. अरे, राम, राम, राम। साला पंडित का बच्चा। देख नया मुर्गा। ए, ते कहाँ जात हस? तोर सामने कोन खड़े हे, दिखत नहीं हे का? ते कहाँ जात हस? रुक। ए, इधर आ। नया नया आया है। जी। टोपी पहन के हीरो बनने आया है कि पढ़ने आया है? मैं इस कॉलेज की सबसे सीनियर हूँ और यहाँ जितने भी जूनियर आते हैं ना, सब सीनियर के आगे सिर झुकाते हैं। क्या करते हैं? सिर झुकाते हैं। सर झुका। याद रखना, मेरा नाम धुल्लन देवी है। ऐसी धुलाई करूंगी, ऐसी धुलाई करूंगी कि जिंदगी भर याद रखेगा। चल, पाँव पड़। चल, पाँव पड़। पाँव परत हँव, पाँव परत हँव, पाँव परत हँव। सीमा, चल बे, तू चल। तू नहीं। हाँ। और तेरे साथ क्या किया जाए? उधर देख रहा है, देख उधर। कितना बदतमीज है, कॉलेज में खुलेआम सिगरेट पीता है। जा उसके पास जा और उसके गाल पर एक तमाचा मार, और कुछ बोलेगा ना तो मेरा नाम लेना। मेरा नाम धुल्लन देवी है। जा, मुंह क्या ताक रहा है बे? जो बोल रही हूँ वो कर। हाँ? अब देखना क्या मजा आएगा। कस रे साले, कॉलेज में खुल्लम खुल्ला सिगरेट पीथस बे?